अउ खात खोरवा तरिया डबरी। हाँ। कोनो ल कर्मा ददरिया सुआ पड़की गाना सख्त मना हे। अइसे? ओकर बर 13,000 रुपया इनकावन। अरे बाप रे। अउ ओतिक अकन पैसा सकलाही तेल का करबो जी? ए नाचा वाले ल देबो ना जी, नाचा वाले हो तभे तो योजना बना हन यार। नाचा वाले। कोनो पियइया खवइया हुल्लड़ वाले ल इहाँ लानना हे। अच्छा। समाज में मीटिंग करना हे बाबू। मीटिंग करना हे। हमर गांव ल आदर्श बनाना हे। बनाना हे दाऊ। आदर्श गांव। हाँ। स्वच्छ रात दिन झगड़ा लड़ाई होथे ना यार। कहाँ जी? इहे जी। मेरे मोर रहत ले एकरे सेती तो सब योजना लागू करे हों रे। अइसे त हांका पारना हे। हांका पारना हे। पार। सुनो, सुनो, ददा भइया हो, चाहे गांव वाले हो, चाहे अनगइया हो, दाई दीदी हो, हमर गांव ला स्वच्छ बनाना हे। कोनो प्रकार के जवान मन, बूढ़ा मन, शराब दारू नहीं पीना हे हो। अगर पीना होही ना, ते गोवा के चेपटी भर पी ले। चेपटी भर ला पियत रहू हो। तोला का बताओं रे कोतवाल। चेपटी पियावत हे। देखत हो दीदी हो, हैं? अरे दारू शराब ला बंद कर त चेपटी ल पियत रहू हो। वाह रे चेपटी पियइया। ये दारू अउ शराब मन गोल गोल शीशी में रथे ना जी। चुक्ति बंद। चुक्ति बंद। नहीं पीना है। हो, हो, हो। ए, सोझ भाई हांका ल पार। हाँ, दूसरा हव शब्द सुन लेव। कोनो ला जुआ ताश खेलना नहीं है, हमर गांव ला स्वच्छ बनाना है। हो। अउ काकरो अगर मन बदल जाही खेलेच के, ते कांट पत्ती खेलना। कांट पत्ती खेलत रहू हो। वाह रे, कांट पत्ती खेलइया बड़े दादा। एला कोन कोतवाल बना हे दाऊ? अरे, ओए। एकर नौकरी चुक्ति। एकर नौकरी खा जाही अब। तेर नौकरी चले जाही बेटा। कतिक धुरिहा? वाह रे। कतिक धुरिहा? अरे, तोर नौकरी छूट जाही, तोर लोग लइका भूखे मर जाही, बता दे। त ये हमर नौकरी छूट जाही, त हमर लोग लइका ल खाबो त हम खाबो। अरे, तोला कोन बनाइस रे कोतवाली हरे? हमर सास बना हे। ले, कोन बना हे? हमर सास बना हे। तोर सास बना हे के शासन बना हे रे? सास बना हे। काबर? काबर? हम हमर सास के एक झन दमांद। अच्छा, अच्छा। हमर ससुर बीत गे, हाँ, हाँ, हाँ। याने मर गे, मर गे। याने गुजर गे। वाह, वो अलग अलग हे। हाँ, हाँ, हाँ। तहाने हमर सास कथे, हाँ, हाँ। अब तोर ससुर के जगह म तिही रही जा बेटा, अइसे किहिस, त मोर सास हे तब बना। सास बना हे। अरे, शासन ला पत्ती करिस होही बेटा, हाँ, वो। तब एदे गांव मिलके तोला मिले हे। ओसने होही, तब ओसने होही। कर्मा ददरिया सुआ पड़की सख्त मना। हाँ, दाई भइया मन ल त नी लागे, पर हाँ, लागथे घलो, तहू मन तो हे, एह गवइया बजइया हो। मोर दाई दीदी बहिनी हो, सबके सब सुन ले रहो, चाहे इहाँ लाए हो, चाहे उहाँ लाए हो, यह दिहा लाए हो, चाहे वह दिहा लाए हो, सबके सब ला चेतावनी देत हों। खार खेत, तरिया नंदिया, घाट घटौंदा में कर्मा ददरिया सुआ पड़की गाना सख्त मना है। हो। अगर मौका देख के गाय के मन हो जाही ना गाना गाय के, त चुप चुप ना एके ठन गाहू, नींबू चाट ले, उतारा मार ले, माढ़े हे पौआ उतारा। उतारा मार ले, वाह रे उतारा। वाह रे नींबू चाट ले। वइसन नहीं कहत रहेंव गा। हाँ, हाँ, हाँ। कोनो दाई दीदी घर के भइया भांटो मन ला जादा हो जाही, हाँ, हाँ। त नमक अउ नींबू चुचा रात हो, अइसे कहत। अइसे कहत हों कहा। तेरे कहा के बाबू रे। ओए। तुमन ए पटेल, ओए। आज के बाद तुम्हर गांव में बिल्कुल पहरा रहना चाहिए। बिल्कुल भाई। चाहे काकरो घर के होय, पंचायत में नहीं आओ, फैसला होही। पंचायत में फैसला होही। देखना है बाबू रे। हाँ। ए पटेल। ओए कोतवाल। ए दाऊ। काय? एक ठन बुता रिहिस हे तोर से। का? ते हाँ जादा नहीं, नहीं। हाँ, हाँ, हाँ। ते मोला उधारी में समझ के नहीं। हाँ, हाँ। 200 रुपया दे देते कहात। काबर? का हे ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा लगथे कि मोर बेटी कतका बेर आही, स्कूल ले कतका बेर चल दिही। वाह बेटी, अरे मोर एकलौता मधी बेटी, आ जा बेटी, आ जा। सुरक्षा बना रहे। काय कोतवाल? अभी धम्मस धम्मस रेंगत गिस ते काकर टूरी रे? एला तें नी चिन्हेस रे? नहीं। अउ इही दाऊ के टूरी रे मधु रे। ये दाऊ के टूरी हे? दाऊ के टूरी। अलकरहा ढंग के बाढ़ गे हे रे। काला खावत होही? बाबूजी। हाँ बेटी। मैं कॉलेज से आ गई बाबूजी। पढ़ के आ गेस बेटा? हाँ बाबूजी। अरे देख तो बेटी मधु, अरे मैं सोचत रहिथों बेटी, एक तो मोर हीरा जइसा एक झन कहत लगे दाऊ, अरे ये दुनिया में सबसे बड़े नाम रोशन करही, पढ़ही लिखही, अच्छा आगे बढ़ही कहिके हर प्रयास में लगे रहिथों बेटी। तोर पढ़ाई में कोई कमी होही या तोर खर्चा में कोई कमी होही, ये बाबूजी ला अपन ते याद कर लेबे बेटी मधु। हाँ बाबूजी। बेटी, तोर पढ़ाई में कोई कमी तो नहीं होत होही? मोर पढ़ाई लिखाई एकदम मस्त चलत हे बाबूजी। हैं? मोर पढ़ाई लिखाई एकदम अच्छा चलत हे बाबूजी। अच्छा, तो बस बस, अरे भाई, मैं तो वही बात ला सोचत रहिथों ना, काबर के बेटी का करे, अरे दाऊ खानदान के रोशन करे के आज मोर बेटी मधु, बेटी मधु, ए दुनिया में सबसे बड़े पढ़बे लिखबे, आज मोर कतका नाम रोशन चलही बेटी। जी बाबूजी। हाँ बेटी, बेटी, समय में खाना खा के बेटी, अउ ते अपन क्लास में चल देबे बेटी। हाँ बाबूजी। अउ कोई चीज के कमी होही ना, ते बाबूजी से पैसा कौड़ी जो सामने में होही बेटी, ते लेके चले जाबे। हाँ बाबूजी। है ना? ए दरोगा, ए, तो सोझ वाली मुँह रहे। पटेल। हाँ, ऐसे बोल ना। अरे का हे ना यार? हाँ, मुँह फिसल जाथे का? मुँह फिसल जाथे। हाँ, हाँ। अउ अभी लड़खड़ावत घलोक हे। काबर? अभी रोज रोज के चलत हे ना खवाई अउ पियाई ते। वाह रे कोतवाल। एक काम करथन ना जी। हाँ, का काम जी? चल हमन ह दूनों झन मिल के नहीं। हाँ। सगाना पाना खेलबो रे। हे, सगाना पाना? तरिया पार दिन जाबो। तहन अटकन मटकन का? हाँ, तेरे कहे का। चल। का हे ना, हाँ। दाऊ ह केहे हे, केहे हे। गांव में कोनो जगह सुआ कर्मा ददरिया होना नहीं चाहिए। नहीं गाना है। जुआ शराब होना नहीं चाहिए। ऐसे बोले हे। ऐसे बोले हे। हाँ जी। त ओकर रक्षा करना हमारा कर्तव्य होथे। बिल्कुल देखना है भैया। ते? हाँ? चल, चल कोतवाल। अरे चल, चल बाबू, चल। ए पटेल! ओए कोतवाल! दाऊ के ऑर्डर ला पक्का मानना हे तो। ओ हेलो, हेलो। हे कोतवाल, हे, बने देखना हे बेटा। हलो कथे रे, हम तो बड़ बेर के हालत हन ए दे। हलत हों, हलत हों, हलत हों। काकर वेट करत हो तुमन हा? हैं? हैं? काकर वेट करत हो तुमन हा? काकर बर लेट करत हस कथे रे? एकरे बर लेट। हैं? ते मधुवती हरस वो? नहीं। नहीं वो। ते कोन हे रे? ये ना गलत, एकर दाई ददा मन गलत नाम रखे यार। का रखना रहिसे? एकर मधु के नाम के जगह ना धूम नाम। हाँ। रखना। धूम मचा दिस का? तेरे कहे का। हमन हनी, तोर ददा कहे हे, लइका आही जाही तेला देखबे, अइसे कहे। अइसे। तेकर सेती आ। ओ, हेलो। हैं? के घाल हाला, के घाल हाला? You shut up. I'm not minor. हैं? I'm not minor because I'm richest man here. कोतवाल? हैं? का कथे हे? ये का कथे? Not fair, beer ले आओ, बियर कथे। अइसे बियर ले। Me. I'm very richest man, person. या, कोतवाल? ये का कथे? हैं? ये पटका वटका चीर के फेंक दे कथे। या। गरीब आदमी काबर फेंकबो? पसंद नहीं कहाथे। चीखे के ला कहाथे। जैसे चीखे के चखना हो, कथे। चखना कहा। मिल जाही, मिल जाही। Don't follow me. हैं? Don't follow me. Don't look at me, okay? Dumar फर नहीं, डूमर फर नहीं कथे। I'm getting late. I want to go now. ले, ले, लेट कथा त लेट, ले, ले। लेट कहाथे जी। लेट कथस का? Okay, I want to go. हैं? I want to go. वाह। कोतवाल, ओसन नहीं कहाथे। हाँ। आलू गोभी खाथस कटा के पटेल कोतवाल। हाँ। बखरी में जा अउ सेमी टोर के बटका में रांध कहाथे। वइसन नहीं कहाथे रे। हैं। काकी गो किस री। हैं। गोबर लान मोर थोथना में थोप कहाथे। गर्मी लगथे वो, गर्मी। एकर हंगली झाड़थे दादा। Okay, I want to go now. हैं? I'm going. Naul बला कहाथे, नौल बला कहाथे। कइसे करही? गो नौल बला कहाथे। तेरे कहे का। गोवर्धन नौल कथस? नहीं। हाँ। थोथना ला। हाँ, थोथना ला। थोथना का। हट। Don't touch me. I kill you. मोला टच झन कर कथे। टच झन कर कोतवाल कहाथे। गिल थू कथे, गिल। Okay, you can go now. हाँ, जात हस ते जा ना, हम लोग हैं ना, हम तो देखते चल जात हस, पढ़े लिखे जात हस, जा बेटी, जा, जा। जा बेटी, वो। बाय। बाय कथे। खाए के लाबे कथे बे, बाय कहे। तेरे का है। काय कर रहा है भैया जी? ए, पटेल। ओए? दाऊ घर के कारोबार है, ध्यान देना, लइका ल कुछ नहीं होना चाहिए। नहीं होना चाहिए। अउ लइका ल कुछ होही नहीं, हाँ। त तोला नहीं, मलेरिया के इंजेक्शन लगाहूं मैं। बोला। टुरू कुछ होही त मोला मलेरिया पियाही बिया। हाँ। तेरे का है का? ये ब्लडी डफर मन के कारण लगथे आज मैं कॉलेज के लिए लेट हो गए हूँ। मोर सहेली मन भी चले गए हैं। अब मैं कॉलेज काकर साथ जाऊँ? यही अच्छा मौका है वो लड़का से मिले बर। ठीक है, मैं मिले बर बुला लेथों ओला। अरे, कोन लेट? हे पटेल, ओए। ए सुनत हस का कहत हे? ई ह मौका हे, ओ लेड़गा सन मिले बर कथे ददा, कोन लेड़गा हे ते? लेकिन ओकर भी पता नहीं है, पता नहीं, मोला लगथे कि आज वहू कॉलेज चले गए। चल, मैं फोन लगा के देख लेथों कि लड़का कहाँ है। तोर सन नी लगाए, तोर कर नी लगाए। अरे, जेकर मोबाइल में नेट हे, ते समझ ले कोनो सन सेट हे। हेलो। हेलो। हाँ मधु। कहाँ हस राहुल तेहा? अरे मैं तो अभी क्लास में हूँ यार। क्लास में हस? हाँ। अरे मोला तोर से मिलना रहिस हे। अरे पगली, मैं नहीं आ सकूँ यार। अरे एकदम इंपॉर्टेंट, एकदम जरूरी काम है तोर से। अरे बाबा, मैं नहीं आ सकूँ, मोर क्लास चलत हे। नहीं आ सकस? नहीं आ सकूँ। प्लीज तोला आए बर पड़ही, प्लीज आ जाना। अच्छा चल, एकदम जिद करत हस त ठीक है, आथों। कहाँ? तरिया के पार। आमा के छाँव मा? हाँ, हाँ। अच्छा चल ठीक है, आथों ना। ठीक है ना? हाँ। ए दरोगा। ओए। तरिया के पार में चिरई चले आबे। आमा के छाँव में। तरिया के पार में चिरई चले आबे। हे, तरिया के पार में हम मन हन। तरिया के पार। हमन मनियारी गोटी चुगत रथन। हे, कोतवाल। अरे ओए। मैं समझ गयो कोतवाल। हाँ। दार में काला है। हाँ। अउ बरी मसाला है। मसालादार बरी में बड़े पेट घुरघुराथे रे। मैं एमे काले नहीं जावत हे। हाय मधु, हाय। पटेल। हाँ। यहाँ दे रे दादा। मधु। ताम झाम चलही का रे? हाँ। ते मोला काबर बलाए हस बता। देखत भर रहा। मैं तोला काबर बुलाए हूँ? हाँ। तोला इतना भी पता नहीं कि एक अकेली लड़की एक लड़का ला काबर बुलाथे ते? अरे काबर बलाए हस, जल्दी बात कर यार, मोला कहीं जाना है मधु। अच्छा, तोला लेट होथे? हाँ, मोला लेट होथे यार। राहुल, पता नहीं मैं तोर से कुछ कहना चाहत हूँ, लेकिन ना कह नहीं पात हूँ। अरे जल्दी बोल ना यार, मोर करा समय नहीं है मधु। इतना जल्दी में हस ते हा? हाँ मधु। मोर लिए थोड़ा से भी वेट नहीं कर सकस ते हा? कर सकथों, ले भाई, ले बता। राहुल, पता नहीं, ना तो मोर पढ़ाई में मन लगत हे, ना तो मोर खाना बनाए में मन लगत हे, ना कुछ में मन लगत हे। अब सर पे मोर परीक्षा है, मैं कैसे करूँ? बस इतनी सी बात है पगली? हाँ राहुल। अरे यार, मेडिकल से दवाई ला ले, ठीक हो जाहूँ मैं। नहीं राहुल, ये मेडिकल की दवाई से ठीक नहीं हो सके। काबर कि ना, मोला मया के रोग लग गे हे राहुल। ए पटेल। ओए। ये टूरी टूरा मन हा। हाँ। कहाथे, एक अकेली लड़की, एक अकेला लड़का ल काबर बलाथे? हाँ। त ये जो जर्रा नहीं कथिस का, हाँ। एक अकेली एक लड़का ल बलाथे, चुम चाम, चुम चाम कर। चावे बर। राहुल, हाँ, तोर से ना मैं बेइंतहा प्यार करे लग गेंव, I love you Rahul. अरे यार मधु, मधु, ते ऐसे का बात बोलत हस यार? मधु, मैं तोर से प्यार वगैरह नहीं कर सकूं यार, ये सब फालतू चीज है मधु। Really Rahul, can you believe me? I love you so much. अरे मधु, ते दाऊ घर के लड़की हस अउ मैं गरीब घर के लड़का हूँ पगली। चार समाज, चार बीच में जनता जानही तो का होही पगली? राहुल, प्यार गरीबी अमीरी नहीं देखे जाए राहुल। प्यार तो बस प्यार होथे, दिल से हो जाथे। ए दारो फेर वही दरोगा कहा। पटेल, देखत हस रे, जे सियान हा गांव ला स्वच्छ सुंदर बनाना है कथे। दाऊ कहना है। है दाऊ के, ओकरे बेटी छानी म होरा होरा भूजथे। ये टूरा प्यार नहीं करो कहा तब। नहीं, नहीं, हम तोर से इलू इलू करते हैं कहा। गरीबा टूरा देख ले। मधु, ते ऐसे मत बोल पगली। कम से कम अगर तोर बाबूजी जानही तो का होही पगली? नहीं राहुल, ते यकीन कर ना, मैं तोर बिना मर जाहूँ राहुल, अगर ते हमर से हाँ नहीं बोलबे। अरे नहीं मधु, ऐसे ते काबर करबे यार? ए राहुल। अच्छा चल ठीक है मधु, ते मोर से प्यार करे बर तो करूँ कहिके बोलत हस ना मधु? हाँ राहुल। लेकिन बीच मझधार में छोड़ तो नहीं देबे ना? ऐसे लगथे कि हाँ, मधु। मधु तोला छोड़ सकथे? हाँ मधु, मधु, ते जब बोलेस ना कि मैं तोला प्यार करथों करके, हाँ, राहुल। मधु, मैं समझ गे रहेंव, मधु मोला कुछ ना कुछ बोलने के लिए बलात यार। सही में राहुल? हाँ मधु, महूँ ला तोला प्यार करथों यार। मधु, जब मैं तोला देखे हों ना, हाँ। तो पागल हो गेंव, दीवाना हो गेंव यार। सच में? ए दरोगा! ओए! भगवान कसम, तोर अउ हमर जोड़ी ल नहीं, जब ले दुनिया देखे तब ले देखे हे। हमन पागल नहीं होन, दुनिया मन पागल हो। दुनिया होवत हे ना तेरे का। गोरी मैं दीवाना हो गेंव तो। लगे रहा। ए, चलो ले। ध्यान देबे दरोगा। हाँ। पटई। मैं दीवाना हो गेंव तो। गोरी मैं दीवाना हो गेंव तो। खांदी मुंदी खेला टुरी टुरा मन, देखा था? आज मैं दीवानी हो गेंव तो। राजा मैं दीवाना, मैं दीवानी हो गेंव तो। मैं दीवाना। ए, तेरे कहे। दुनिया मारो, कोई मत मारो, मजे लागथे। ए, पटेल। ओए। एकरे सेती कहिथे गा। का कहिथे गा? अरे मत करो वादा जो निभा ना सको, मत चाहो उसे जिसे पा ना सको। यह प्यार किसका पूरा होता है, क्योंकि प्यार का पहला अक्षर ही अधूरा होता है। चलो ले। ए पटेल, ध्यान दे। ओए। चलो ले बेटा। चलन दे। ए पटेल। ओए कोतवाल। तोर असन पटेल रही नहीं ते सिंहपुर के दू ठन सिंह निकल जाही रे। ए, मोर से। एकर नामे ओकरे सेती धरा हे। का बिहाव करथस ते हा? एक बार बोला देख, भगवान कसम दाई दीदी हो, एकरे सिंग एके ठन निकलत तइसे दिखथे। मोर। अरे झूला झन झूला, जझरंग ले गिर जबे। हाँ। झूला झन झूला, जझरंग ले गिर जबे। गिर जबे। अउ जहाँ गिरबे त ऊपर जाबे, नीचे में सट जबे। ये ले। मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो। धीरे धीरे सुरता आवत रहिथे गा, धीरे धीरे सुरता आवत रहिथे गा, तोरे सुरता ह मोला जगावत रहिथे। लगावत रही तेला, पूरा हावत गजब रंग रेला, न लागे पढ़ई अउ खेला, पूरा हावत गजब रंग रेला, न लागे पढ़ई अउ खेला। ए कोतवाल। ओए। देखा था कैसन टुरी गाल ला चाब दे रहे रे। अरे, मोला त अइसे लागथे, जतना धुरिया दांत में धरे, ततना मांस ला खाही, बाकी फेंक दिही। नहीं बच जाए, ईमान से। अरे छोड़ो रे रे। अरे का करबे? बेशरम ला जेकर फेंक देती कर जाग जाग जाथे। अउ अइसा नौजवान टुरी मन ले देख, अच्छा अधेड़ टुरा सन घलो भाग जाथे। मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो। काबर मारे ते तिरछी नजरिया, सुंदर लागे घटोला अमरिया। काबर मारे ते तिरछी नजरिया, सुंदर लागे घटोला अमरिया। माँ कसम कोतवाल, मोला देखो ना। ए, ते हा होश ला मत खो, ना जोश ला मत खो, ना होश खो, ना जोश खो। काबर? ए मन ला देख ले अउ अखिल निर्दोष हो। ऐसे मन बना ले का? मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो, मैं दीवानी हो गेंव तो, मैं दीवाना हो गेंव तो। ए, हेलो। हमन देख। दू झन हे, एमन झपावत हे। ए, पटेल। वो हे कोतवाल। ये दू झन टुरी मन लहाव ले बर इकर मन सन में काबर बिगड़े बर आवत हे रे? यहू मन सानी भोरा भूंजाथे। हैं? यहू मन सानी भोरा भूंजाथे का? देखत हस? हैं। यहाँ दाऊ घर के टुरी अउ कहाँ गरीब के बेटा जेकर घर खाए बर नहीं हे। यहाँ। ते मन उधवा नापत हे। हमर असल ल धरते तब समझ में आतिस। हम सरकारी मनखे होता हूँ। ये सरकारी मनखे। दादी। तेरे कहे का। ए, मधु। हाँ। त 2 घंटा एक्स्ट्रा मन के चलन दे, दबा रे बल्लू, दबा। दबा, दबा दे। ए, कहे का। चल गा। चल। दाऊ घर जाबो, तहन हमरो घर नहीं, हाँ। जानथस तो भड़भड़ी। हाँ, कोतवाली ना। वो तो रात अउ दिन मोला गुदेलथे, भैया, का करबे? हाँ। मैं दीवानी। अरे? राम राम। राम राम। हाँ। अरे? हाँ। का एकदम मन मारे गदगदात हो यार, का बात है यार? खुशी के बात ला झन आज खुशी से दाऊ जी। अरे भारी खुशी हो। अरे इतना खुशी है, हाँ, हाँ, हाँ। इतना खुशी है, ये मालगाड़ी जाथे ते हमाय घलोक नहीं। हमाय घलोक नहीं। वाह रे, अतेक खुशी तुमन ला हो गे रे। अरे काय कोनो एकाध झन पकड़ाइस का रे? पकड़ा है ना। हाँ, हाँ, हाँ। पिक्चर शूटिंग होवत हे। का होत हे? शूटिंग। शूटिंग होत हे, पिक्चर। अरे पिक्चर शूटिंग कहाँ होत हे बाबू रे? तुहर बहरा में। खेत में। हमर बहरा में? आमा के खाल्हे में। कैसे पता नहीं है तरिया खाल्हे, आमा के पेड़ में छांव में? तब दाऊ जी। अरे मोला कैसे पता नहीं है रे? त ते सियान में ते सियान आई है। त काबर तोला पता रही? रहा तो, रहा तो पूरा पिक्चर क्लियर हो गए रे। अभी नहीं होय हे। बचे हे। अभी तो ट्रेलर बाकी है। अच्छा, पूरा अच्छा। पिक्चर बाकी, ट्रेलर चलत हे। चलत हे। अरे पिक्चर के नाम अलकरहा हे गा। का है? भगवान कसम। का तभो ल गाना है? I love you. I love you. वाह रे, I love you. जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।